हमनी जाइत यहाँ आसाम में नहीं बचबो। एखान अल्फा सीज फायर में आवत है परेश बरुआ के दिकुन साइदी बोहाग बिहू के आगे आगे मान ट्राई पार्टी टक करबाय आरो हांती साखर करबाय पीस टक करबाय आरो अल्फा के संगे একটা एग्रीमेंट होय। और अल्फा के किस्मत डिमांड है उमन के हेन जे आदिवासी বিলাক অসমৰ খিলিঞ্জিয়া নহয়। ইয়া ভিডিও भी আহে অনুপ চেতিয়া বুইল है যেটা আলফা के কিবা একটা লাগে যে আদিবাসী বিলাক গোৰ্খা বিলাক বিহাৰী বিলাক ইয়াৰ খিলিঞ্জিয়া নহয়, গতিকে ইয়াত অসমত সিহঁতক খিলিঞ্জিয়াৰ অধিকাৰ দিয়া নহ'ব। और क्लोज 6 में हमनी के नाम के नहीं दे पाए बोले हम हिया का होय माटी के नामजारी करे नहीं पारबो, माटी दखल करे नहीं पारबो और नौकरी नहीं पाबो। सिर्फ हिया हमें आदिवासी हमें जैसन कहिला आधी ठिका करे और धांगा रकम है रहे पारबो और बेलेग कोनो करे नहीं पारबो। उ बात के मानबोई मानबा मानबा हमें ओहे दिन अनुप सेतिया और मृणाल हजरिका के बोली राउरे मान के का नियम नीति होके सम्मान करीला, लेकिन हमार जात के राउर मान प्रपोजन कारी करेक लाई तो उनके के अधिकार देलाक, के अधिकार देलाक। जोटा 1826 में जोटा ये ट्रीटी हो रहा है उटा तो हमारा आसाम से नहीं हो रहा है ना, बर्मीस और ब्रिटिश से हो रहा है। तो आदिवासी के बात के वहाँ भुगाले हुए नहीं और आसाम के हिस्ट्री तो सब कोई के बोलेला जे आसाम में ढेर आदमी बाहर से आए के मन धर्म प्रचार करे के नाम में आलाए, के मन खेती करे के नाम में आलाए, के मन बिजनेस करे के नाम में आलाए, के मन तो लड़ाई के कोन हिया कर आदमी के मार पीट कोन ढुई खाए। उ आदमी मन যদি हिया कर खिलिंजा होए पारे तो आदिवासी काहे खिलिंजा होए नहीं पारे, काहे खिलिंजा होए नहीं पारे। जे तो आसाम तो भारते लगे, लगे कि ना लगे, लगे कि ना लगे। और आसाम के हिस्ट्री कहेला बिफोर क्राइस्ट यीशु ख्रिस्ट के आगे सब 1400 ख्रिस्ट के आगे हमारा आदिवासी मन हिया रहा है, आसाम में रहा है। से समय कर नाम आसाम नहीं रहे, से समय कर नाम रहे नॉर्थ ब्रह्मपुत्र साउथ ब्रह्मपुत्र फाली और इधर रहे प्रागज्योतिषपुर कामरूप सेरकम नाम रहे। आज वो नाम के लगे हटाए कौन किबा किबी कायर कौन आसाम नाम दिले लाए उकर पीछे आदिवासी के যদি प्रपोजन करके हले मानबोई मानबा। आज 4-5 झान के ब्रिटिश अनलाक और चाबुआ में फांस रखलाक और बागान खोललाक उकर पीछे टोटल उरांग मुंडा संताल खड़िया उड़िया के যদি चाय जनगोष्ठी काहे प्लस प्रपोजनकारी काहे हले तोने कैसन माने पारबा बोला। आज हे उरांग हे उड़िया हे मुंडा मन के वहाँ हमने के दर्जा है वाला भारत विशेष में आए कि नहीं, भारत में हमने रिकॉग्नाइज है। आज 8 शेड्यूल में उड़िया भाषा संताल भाषा रिकॉग्नाइज है, वो 8 शेड्यूल भाषा के काल आई आसाम में रिकॉग्नाइज नहीं कर कुन ये संताल भाषा के सब्जेक्ट के कहे इलेक्ट्रिक सब्जेक्ट नहीं दे है, उड़िया भाषा के कहे इलेक्ट्रिक सब्जेक्ट नहीं दे से के हमें होदो कम आदिवासी छात्र होता है डिमांड है। उड़िया भाषा जेहेतु रिकॉग्नाइज है 8 शेड्यूल में उके सब्जेक्ट या इलेक्ट्रिक सब्जेक्ट हिसाब में आसाम में एवरी स्कूल में उठा के देख लगे उठा के हमें दाबी करी उड़िया भाषा से। उकर साथ साथ जेहेतु 8 शेड्यूल में रिकॉग्नाइज है संताल भाषा के इलेक्टिव सब्जेक्ट में संताल भाषा के पैक लगी और संताल टीचर पैक लगी उड़िया टीचर पैक लगी। साथ ही साथ इबार जेते बीजेपी सरकार 100टा स्कूल देवा थे उकर लेकिन हमें welcome कराती धन्यवाद देती एक जोरदार तालिया से। जोटा भाल काम करे लोके हमें धन्यवाद देबे, जोटा बिया काम करवा से बिया का होई का काल होई ना नहीं बाकी साकी नहीं हमें फुसला फुसली करे नहीं जाने तेल नहीं मारबो हमनी जोटा सच सचे बोलबो से लाई। बीजेपी सरकार जेतो स्कूल कॉलेज में बना थे आदिवासी एरिया में सबसे पहले वो स्कूल कॉलेज में हमारा आदिवासी छोकरा छोकरी मन चांस पैक लगे और वहाँ टीचर के चांस हमने पैक लगे लगे कि नहीं लेबो कि नहीं सेकर से एखान स्कूल कॉलेज मन बानेक शुरू कोई हुई वो हुआ हमार छोकरा छोकरी मान हाजरा ठिकरा करे के नहीं मोरबा हाजरा ठिका करे के बहुत टाइम है। आज पढ़े के टाइम में पढ़ा ठीक से चोनाई मीडियम हो ईसान पढ़नी पढ़ा किताब सीधा फटाई चढ़ाई देवा चले कि नहीं चले कि नहीं। स्कूल गिला में ईसान स्कूल में पढ़ा वाल गिला भाई जाओ 4 जन बैठे जगह में 10 जन होलो बैठ को स्कूल में पढ़े लगी लगी कि नहीं। आज आदिवासी पढ़े बहुत पढ़ेल आज देखा भाषा बात बोलने से आदिवासी मन सब भाषा के बढ़िया से सब भाषा बोले पारे ना तो सोचा आदिवासी का कितना बढ़िया गुण है। पढ़े में कमती नहीं खे आज कुणाल होरोनियर आदिम में आज आसाम में second position science में आने पारे होले हमारा आदिवासी का ब्रेनो कमती नहीं खे होय ना न शेरलाई पढ़े में भी बहुत भाला है हमारा आदिवासी मन। सेकर के सरकार के कही आदिवासी बिला को एक बार चांस दियोक ना स्कूल कॉलेज दियोक ना हमारा आदिवासी बिला को डॉक्टर इंजीनियर तो আছে ऑल आदिवासी বিলাক অসমক ডেভেলপ কৰাৰ কাৰণে আমাৰ আদিবাসী পাৰিব আৰু বেলেগে কোনেও নোৱাৰে একদম খাটাং। কাৰণ আজি যুগ যুগ ধৰি বাগানটোক বনাইছে ৰক্ষণাবেক্ষণা দি পেলাই চবতকৈ বেছি ইনকাম আমাৰ আদিবাসী বিলাক দি আছে অসমত হয় না নহয়? কোনোবা বেলেগে দিব পাৰিছে নেকি? কিন্তু আমি তাৰ বিনিময় কিবা পাইছো নেকি? উল্টা আমাক কি কয়? লেবাৰ জাতি, কুলি জাতি, কিবা কিবি কয়। আৰু এই জাতিটোক আপোনালোকে এই কালচাৰ, হিষ্ট্ৰী যে কিয় বৰবাদ কৰিলে? কোনে অধিকাৰ দিলে আপোনালোকক? আমাৰ হিষ্ট্ৰী আছে ভাই, আমাৰ ভাষা আছে। আমাৰ आदिवासी सादरी भाषा तो आहे आहे। हमारे आदिवासी भीतर में बातियाकलाई एक दूसरे के आदान प्रदान करेकलाई हमारी सादरी भाषा लगे, যেটাকে हमनी उरांगो बातियाक परल, मुंडा बातियाक परल, उड़िया, सावरा, लोहरा, भूमिज, बड़ाक, पोरचा सब बातियाक परिला। उकर साथ ही साथ हमार নিজেরও भाषा है, मुंडा भाषा, उरांग भाषा, सांताल भाषा है कि नहीं? तो सोचा, हमारा आदिवासी का कल्चर कितना सुंदर है। একটা फूलबाड़ी में कितना माने बेलेग बेलेग फूल रकम हमार जाता है, उकर पीछे भी हमने कर एकता इतना बढ़िया से हमें बना कर लगा थी। और जय मान ई एकता के आदिवासी कर उरांग, मुंडा, संताल, खाड़िया, उड़िया, सारा कर एकता के तोड़ पोड़ कार्यक्रम लाई घाय से मन लगे ईशान पूजा करबो, ईशान विनती करबो, उमन जहां तहां पेड़ दरा छला से हाकाय चटाय जबान হয় না নয়? शेखर भाई, प्यारे भाई बहन मान, जे मन बुझ रहे पाइन मन बुझार आवा। आज तो सबसे उड़िया युवक परिषद के हमें धन्यवाद देबो। आज उड़िया युवक परिषद उमन के जय ठिकुन स्टैंड हुआ था, खड़ा हुआ था, जे हम इतना दिन भूला जाए रही, इतना दिन हमार जैत ठहरा जाए, तो हमार उड़िया जैत के निकला के लगे, उठा के लगे, डेवलप करे के लगे। कारण आसाम के बाहरे उड़िया जैत मन बहुत डेवलप हन, बहुत नामी हन और उड़िया मन एकदम सुंदरी सुंदरी सुंदर सुंदर छोकरा मना हन। देखबा तो टीवी चैनल 4-5टा है ना नहीं? लेकिन उ जैत के যদি आसाम सरकार बर्बाद करी, के अधिकार देलक रे? के अधिकार देलक? से लाई आज सांताल भाषाटा इतना बढ़िया है, एट शेड्यूल में रिकॉग्नाइज है और वो सांताल आदमी मन जुधाड़ू लगाए, फाइटर लगाए, वो जात के जो तेस नेस कारी सेरकम मुंडा आदमी मन भी फाइटर लगाए, बिरसा मुंडा के धैर्य कोने भी सेरकम सब जात के हमारे के एक हिस्ट्री है, रिकॉर्ड है, एविडेंस है। वो चीज मन के যদি आसाम सरकारी हो, भारत सरकारी है, যদি এই हिस्ट्री मन के যদি নাই বাঁচাই নাই রাখি, হলে আমি কোন সরকারকে আমি নাই মানবো। কাকাল চালি কি নাই? চালি কি নাই? সে লাই প্যারে ভাই আর বাহিন মান, এবার আমি যেহেতু বিজেপি সরকার যদি এসটি নাই দেবে, হলে বিজেপি সরকারকে ভোট নাই দেবো, কংগ্রেস সরকারকে ভোট নাই দেবো। উকার লাই টাইম আবি, সেখানে আমি আলোচনা করবো, কা করবো নাই করবো। लेकिन এখান प्यारे भाई और बहन मान, असम के हर कोना में तैयार रहा। सरकार যদি আমার बात নাই শুনি, হলে আমি ওকার बात নাই শুনবো। কাকাল চালিনো নাই? চালিনো নাই? আজ জনই সরকার হোক, রাস্তা ঘর পয়সা টাকা দেবাই। আজ বিজেপি সরকার হলো দিবি, কংগ্রেস সরকার হলো দিবি। এই যে রাস্তা বানাই দিলে মানে যে বিজেপি সরকার সব কাজ দিলা, কোটা बात नहीं लगे। रास्ता के काम देवाल में से मन परसेंटेज पैसा पाए ना। 1 करोड़ पैसा दिले से मन कम से कम 10 लाख टाका परसेंटेज पैसा पाए ना, तो का लॉस है काम करे में? 1 करोड़ कर एक बागान में रास्ता कर काम दे दे कि नहीं, वो 5%, 8%, 10% मन पैसा पाहन, तुमन कामो दिले मन कर लाभ हुआ है। और उकर पीछे कहा पाए हमें आदिवासी करने मुख बनाई दिसो, कहले মানবা? মানবো? এটা তো আমার প্রাপ্য হয় রে বাবা। নতুন বস্তু কি দিছে আপনি? এটা তো আমারই হয়। সরকারের ফলের পৰা কি দিছে? রাস্তা তো আমার হয়, ঘরটো আমার হয়, একালীন হাইজটো আমার হয়, ট্রেক্টর আমার হয়। সরকারের নতুন বস্তু কি দিছে? দিছে নেকি কিবা এটা? বিজেপি সরকার কি কৈছিল? এতিয়া বর্তমান এসটি দিলা দেंगे, যিটো নেকি কোনেও নোৱাৰে। তো এসটি দে, তাৰপিছত দেখা যাব। কাকাল এসটি দে না, আপোনাক কিমান ভোট লাগে ৰে? এই ভোট বক্সটো এনেকা ভোট দিম, ফাটি যাব, চাই থাক। এসটি আগত দে। এইটোৱে আমি কৈছো, বিজেপি চৰকাৰক যদি আদিবাসীৰ ভোট লাগে, এসটিটো আগত দিয়ক। কাকাল বলে পারবে কি নাই?